मंदिर माई रेवाळी याडी मरामा समाजेर आराध्य दैवत जगद्गुरु सेवाभाया महान तपस्वी डॉक्टर रामरावजी बापू आणि ये खोलापुरी तांडेरो जेन महान संत कच हरिबाबा आणि दिवंगत आत्मा कमलाबाई किसन महाराज राठोड, ई बाई 7 दनेर पूर्वी आपणे मरा आणि आज छेनी एरे सातवीर निमतेती ई पावती जे छ से महाराज मंडळी के दिनी। अब म काई केवाळो छू, पण तरी संत के मेलेच, जे जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे. शहाणे करुनी सोडावे सकळ जन. बस शाणे करेर काम आपणो छ। छ। कारण मन तो हनु वाटच, ई जे उपक्रम छ सुभाष भिया, भारी आचो छ। वा रे वा। आणि येना संतेरो पुरावा छ, म मार कनेर छेनी, जो माझ्यासाठी धडपडे, मी सदा त्याच्या मागे आणि पुढे. तुझ्या संसाराचे कोडे मजवरी पाडता. अरे वा। ए सेवाभाया, काई? सेन निभायवाळो तू छी। तू छी। पण कुछ करनी, कुछ करामत, कुछ करम का फेर। भाग। भाग। एक सार जे जे लिहिले संचिती ते ना चुके कल्पांती। वा। जो जन्मेन आयेती ई मरेवाळो छ। सर। अब उ जे बाईर मेघावत परिवारे माई। हा। खूब आज बाईरन महाराजेर तो भेन केणूच लागेनी। वातच छेनी। वेगे 15 मिनिट चालेल। कारण थांब रे दर्शे। म अतरा केई दिनो तरी बस वच। के मेलेच, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से। ऐसा समय निकाल प्रेम करो भगवान से। पछ आचे रेताडीन ये जगे निरोप लेन जाव लागेवाळो छ। हा। कारण भजन कच। काई? चाल, चाल, चाल रे, आगे बढ़ना मिल जाएगा ठिकाना। चाल, चाल, चाल रे, आगे बढ़ना मिल जाएगा ठिकाना। बंदे चल, चल, चल रे, आगे बढ़ना मिल जाएगा ठिकाना। आगे बढ़ना मिल जाएगा ठिकाना। फिकर मत कर बंदे, किस्मत तो तेरे साथ है, लिखने वाले ने लिख चुका। कलम प्रभु के हाथ है। पहले पाने पर कच जन्म लखो। हाव रे। अन एक पान टांडरो कोरो छोड़ो। अन शेवटेर पाने अन शेवटेर पाने पर मृत्यू। कारण संत कच, केले कर्म फळा आले। हा, भावसिंग राठोड, ये मार भेनोई सामुती। वा। अतेरो नायक। अब नायकन तो जागे पर छेईचा। कारण ये हमार भाई भेनोई सामुती 11 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। हा। विषय कच? हा बरे। चल, चल, चल रे, आगे बढ़ना। मिल जाएगा ठिकाना। मरेर आंग जे काई करेर छ जकोणन कर। बराबर। अन पछ भली मर। हा। मरेन आयचान ई दाखला ई बुवाजीर छ। खर बात। हा? हा बरे। पुण्य ते नगरी पावन तो देश, तेथे हरीचे दास वास करी। जन्म घेती। हा बरे। कारण ये हमारे अतराक वाते बद्दल आस्तिक मदन राठोड स्वर्गवासी, कमलाबाईरो पोतो, एर सामुती 50 रुपया आणि सुखदेव राठोड ये हमारो भाई जेना रेडियो स्टार कच रेवाळो मोजरी, ये भ्या सामुती भी सुद्धा 50 रुपया देणगी मळी। बस वेगे। ओर बद्दल धन्यवाद। 10-15 वेगे तरी बस वेगे असे। बस वेगो। हा, बरं। कारण संत केच, हा, अन संतेरच आपण छा। वा, वा। पण काई करणो लागिय? कारण ये भजनेन आतच रेदूचू। हा। ठिकाणो मळान जायर विय। हा। तो रात्रभरे कंती मारपेक्षा विद्वान लोक गारेच, म काई गायवाळो छू र। हा, हा, हमारो जमाई आणि छोरी स्वर्गीय सविताबाई अनिल जाधव ओर नामे पर हमारो समधी जमाई तो चलो गो, काई को समधी दे मेलो। हा, तुकारामजी जाधव ये हमार समधी सामुती 51 रुपयार देणगी मळी। काई करेवाळ छा? क्या लेकर आया था जग में, क्या लेकर जाएगा? वा, वा। मुट्ठी बांध के आया प्यारे, हाथ पसारे जाएगा। कारण हा बरी। फक्त आचो आणि बल्ला, खरो आणि खोटो। ये दीच वात छ। ये दीच वात छ, सत्य आणि असत्य। ये माईर कुणसो हिस्सो वटायचो जको वटा। हा, ये हमारो मोटो भाई अर्जुन भाऊ राठोड, ये भ्या सामुती सुद्धा 51 रुपया देणगी मळी। पेट्रोल वेगो सुनील आडे, तू काही गडबड मत कर। तार बणा गारपीट। अजी वच, कारण काई करेवाळ सार। हा। कारण भजन कच। हा। आचो वाग भडाकेरी बला मत कर। जगेरो आचो करतानी भतभरी मार। भरी मार। वारे झिलकरी कोकिळा। कारण परसरामजी चव्हाण रेवाळो दोनत, ये हमारे भावकी सामुती 11 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। भजन केच, सुदो वाघ भडा। हा। केरी बला मत कर। आचो करतानी पच भली मर। मरेन आये छा। हाव नी। एक दन मरेवाळ छा। अतरा ध्यान रेवो तो मन क्या बस वेगो। गुंडी काढन चालू। कारण म नेहमी कूचू, मन की तरंग मारले हो गया भजन। खर वात। रात्रभरे कंती कररेचा भजन, पण हमनेन कळो कोनी हमारो वजन। वजन जर कळगो। कारण मन की तरंग मारले हो गया भजन, तेरी बुरी आदत को सुधार ले। फिर हो गया भजन। हाव नी। नी तो भुंजे भसळे म रात गमाये पेक्षा। हाव नी। कमी वेळेर माईन। हाव नी। 125 वर्ष जगे पेक्षा 50 वर्ष जग। पण डेरेगे जग, वागेसरी गो। आचो जग रे जग। हा। कारण आचो कर काम तारो नाम लार। अरे मेरे भाई, अरे सारू लोग थारी रोया धारो धार। बोल भाई बोल। मुंडेती मीठो बोल। हा, हा। मुंडेती मीठो बोल, लोग करवर। संत कच भेनई। हा। सच काम किया जगत में, प्रभु का नाम लिया और लिया। वा रे भाई बोल। लचा मतलब। हाव नी, पण आचे काम कर। आचे काम कर रे। हाव नी। पण हमारो वेरो छ, चुकरो छ, तीळभर चुकलं न ईळभर हुकलं। महाराज पिसावाळे मोकळो कर दे। कारण ये हमारो दुसरो ले। साधु सिंह भिया। हा। हा। आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। रात्रभरे कंती केरेच बाई आचर आचर। आचर आचर। पण आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चाले ना। अब हम अतरा भला बोलरे व्या, हमनेन भी काई दन काई मिना ना। हाव नी। ई मंडप प्रत्येक घर रेवाळो छ, रात भरे कंती खोलापुरी वाळेन बलारे छा। खर वात। दादू भिया। हाव। अन का कूचू? का? म आंगच के दिनो, जो माझ्यासाठी धडपडे, मी त्याच्या मागे आणि पुढे. सबन करेवाळो उचर विधातार देन छ। खर वात। कारण हा। दुसरेरो नास करवो ना कुण नासो। उमर जाए परवर नाम कुण लिया। केरी घात करतानी, केरी डुबातानी कोनी, केरी घात करतानी घोडा पाप मत भर। चल, चल, चल रे, आगे बढ़ना। अन ये मायर 30 टुको वेगे मार 15 मिनिट। काई अतरा भला रावण सोचो भला बोलो। हाते दिवे बोनास। सुवात्या, गोर मरे काई, पोती पोत काई मरे गण बोता। ओ रावणेरे नाई मत वेस दरद। हा, ये विष्णु भाऊ कारभारी रेवाळो कोल्हापुरी, एर सामुती 21। हमारे भावसिंग नाईक कोल्हापुरी। हा, हमारो भावसिंग जी नाईक। फक्त? बर, बर। भावसिंग जी नाईक, ये हमारे नायक भेनोई सामुती 21 देनो, 29च होटो जोर। अरे वो अब जावच नी वोवडी, पण ये माहिन आचोच नी। कोण नास? वा, वा। हा? हावनी। ओर मरे काई, पोती पोत काई गण गोत। हावनी। ओर लंका सोनेर रकच, आपण तो ईट लगा मेले व्यार। बराबर। कारण, हा। ए मनक्या, हा। ओ रावणेरे नाई माता वेस दरद। काशीराम राठोड रेवाळो कामटवाडा, ये हमारे भैया सामुती 21 रुपया। विजय चव्हाण कोल्हापुरी। हा, विजय चव्हाण रेवाळो कोल्हापुरी। प्रेमसिंग भाऊ रायसिंग राठोड कोल्हापुरी 50। प्रेमसिंग रायसिंग भाऊ राठोड, ये हमारे जोशी का। तारे बाल केरी वेगी चुका। हात जोडन मागू भीका। ए भाती दोन देनो लागा। जय सेवालाल, जय नाईक साहेब।